ज्वजलपा। सः छगू फरक अभिव्यक्तिया मेगु न्हूगु ब्व ज्वनाः थौं हाकनं छकः जि दं वये धुनागु जुल। छिकपिन्सं स्यू, हरेक महिनाया न्हापांगु शनिबार सः छगू फरक अभिव्यक्तिया न्ह्यानाच्वंगु जुल। सः छगू फरक अभिव्यक्तिया ज्याझ्वलय् स्वम्ह स्रष्टापिं ब्वना हयेगु याना वयाच्वनागु खः। व हे दथुइ थौं नं झीपिं दु। थौं नं स्वम्ह स्रष्टापिं ब्वना हयागु जुल। थौं हे ज्याझ्वलय् ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं छिकपिं सकलसित दुनुगलंनिसें लसकुस नाप अभिवादन यासें थौंया स्वम्ह स्रष्टापिनिगु नां छकः कयाच्वना। वय्कःपिं खः तेज कृष्ण श्रेष्ठ, अनिल मानफय व रामेश्वर भुजु। थौं वय्कःपिं हे स्वम्हेसिगु सलं न्यापु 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 यानाः 14पु बाखं न्यनेगु जुइ। दक्वसिबय् न्हापांगु ब्वपाखे वने, दक्वसिबय् न्हापांगु ब्वय् वय्कःपिं स्वम्ह स्रष्टापिनिगु सलं निपु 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 यानाः खुपु बाखं न्यने, स्वये, स्वयादिसँ। सकसितं ज्वजलपा, जि तेजकृष्ण श्रेष्ठपाखें। थौंयागु थुगु सः छगू फरक अभिव्यक्तिया ज्याझ्वलय् जितः नं बाखं ब्वनेगु मौका बियादीगुलिं सः छगू फरक अभिव्यक्ति टिमयात दुनुगलंनिसें सुभाय् देछासें थौंयागु जिगुपाखें बाखं ब्वनेगु सुरु याये। न्हापांगु बाखं, सिमां कुतुवंम्ह माकः। उमेरं क्वकालिम्ह जूसां रत्नमानया नां न्ह्यःने वल कि श्रद्धां छ्यं क्वछुइगु। पासापिनिगु पुचलय् सदां वइत थकयाः खँ ल्हायेगु, छाय्धाःसा वं न्ह्याबलें भ्रष्टाचारया विरुद्धय् कलम ल्ह्वनीगु। कविता, मुक्तक, गजल, चिबाखं फुक्कं विधाय् ल्हाः न्ह्याः। वय्कःया च्वसुत फुक्कं धइथें नांजाःगु न्हिपौलय् प्रकाशित जुयाच्वनी। सदां भ्रष्टाचारया विरुद्धय् खँ ल्हानाच्वनी। भ्रष्टाचारया विरुद्धय् जुइगु सभा सम्मेलन जुलुसय् न्ह्याबलें ब्वति कयाच्वनी। छन्हु सुथय् ध्वरिक नापलात कवि रत्नमान। न्हापालाक जिं धया, ज्वजलपा कविजु। ज्वजलपा, ज्वजलपा धयाः लय्‌लय्‌तातां वय्कलं मिठाई बतां लड्डु ल्यकयाः जिगु म्हुतुइ हे लुस्का बिल। लड्डु ननं धया, छुकिया लसताय् ले थ्व? लोकसेवाय् जिगु नां पिहां वःगु लसताय् का धकाः लिसः बिल। आः जि नं भन्सारया अधिकृत जुइगु जुल नि। जिं नं खुसि जुयाः भिन्तुना बिया व दिं खुन्हु। जागिर नःगु नं न्यादँ खुदँ नं मयाये धुंकल। बुलुं बुलुं अफिसयागु ज्यां यानाः वय्कःया कवितात पिहां वयेगु म्हो जुजुं वन। आः ला म्हो जूगु जक मखु, पिहां हे मवल। लँय् नापलाइगु नं मजुल। सरकारी गाडीं छेँ थ्यंक काः वइगु, तः वइगु। जिगु नुगलय् वय्कःयागु इज्जत आः नं म्हो मजूनि। इलं साथ मब्यूगुलिं कविता पिहां मवल जुइका धकाः मन त्याका च्वना। थौं नं सदां थें च्यापसलय् पासापिं मुनाच्वना। देशय् भ्रष्टाचारयागु बय्‌बय्‌लं यानाः गरिबी, बेरोजगार अप्वल धकाः खँ जुयाच्वन। जिं सदां थें फुर्ति साथ धयाबिया, थ्व देशय् रत्नमान थें ज्याःपिं 10म्ह ति जक दुसां भ्रष्टाचार उन्मूलन जुइ। छम्ह पासां पत्रिका छगू जिगु ल्हातिइ ज्वंकाः छकः स्वयादिसँ धाल। च्या त्वत्वं पत्रिका स्वया। पत्रिकाया फ्रन्ट साइजय् अख्तियारया बुखँ। थीथी भन्सार कार्यालयया 32 म्ह कर्मचारीत अख्तियारया फन्दाय्। लिस्ट ब्वना स्वया, दकलय् न्हापं हे रत्नमानया नां। सिमां कुतु वःम्ह माकः थें जुल जि। सदां रत्नमानया प्रशंसा याइम्ह जि थौं अन दनाच्वनेगु आँट मन्त। अंगुर न्ह्याये मदयाः जक नये मज्यू धइगु जुयाच्वन अप्वः धाइथें मनूतय्‌सं धकाः मतिइ ततं छ्यं क्वछुकाः अनं लुसुलुसु छेँ वया। सुभाय्। निपुगु बाखं थथे दु। बाखंया शीर्षक एकादशी व्रत। थौं निर्जला एकादशी। सदां थें कृष्णमाया तताजुया लः हे मत्वंसे व्रत च्वनेगु दिं। सुथ न्हापं दनाः म्वःल्हुयाः ह्याउँसे च्वंगु पर्सिं सिनाः भक्तिभाव तयाः पासापिं मुनाः पशुपति महाद्यःयाथाय् वन। देगःया जःखः झ्वलिक स्वां मियाच्वंपिं, स्वां ज्वनाः झासँ, स्वां ज्वनाः झासँ धकाः ततःसलं हालाच्वंपिं यक्व हे दु। बेलपत्र दुगु स्वां छभाग ज्वनाः थुकिया गुलि धकाः न्यन। पसलय् साहुनं 7 का धाल। तताजुं 100 वंगु ध्यबा बिल। स्वां न्याः वःपिं हुलमुल जूगुलिं ला मस्यू, इतःमितः कनाः स्वां मियाच्वंम्ह मनुखं वइत 907 का ध्यबा लित बिल। 900 ध्यबा पुला वःगुलिं मुसुमुसु काकं थौं ला जितः देवं कृपा हे तल नि धकाः मतिइ ततं महाद्यः पुजा यानाः छेँय् लिहां वल। न्हिच्छि लः छप्ति हे मत्वंसे अपसं च्वनाः नं न्हिच्छिं हे तताजुया ख्वाः तिमिला थें तसकं थिनाच्वन। थःगु व हे चिखि म्हिचाय् च्वंगु गुसः ध्यबाय् जक लुमंक लुमंकं माद्यःया भजन गुनगुनय् यानाः लय्‌लय्‌तायाच्वंगुलिं ला छाय् थें वं ला न्ह्यवंगु हे मचाल। सन्ध्या ई नं जुयावल। बीत्यंगु सूर्द्यःयात धुपाय् च्याकाः आरती बिल। आरती सिधय्‌काः पालुं यायं खिउँसे च्वनावल। मनं मनं सनाः द्यःयाथाय् वनेगु इलय् थौं थें हे द्यवं स्वयेमा धकाः सुवाः फ्वफ्वं बहनी कःसिइ हाकनं छकः मत बियाः व्रत क्वचाय्‌कल। सुभाय्। ज्वजलपा, जि अनिलमान फय्। सः छगू फरक अभिव्यक्तिया थुगु अनलाइन ज्याझ्वः स्वयाच्वनादीम्ह छितः हनाबना। थौंया थुगु ज्याझ्वलय् जिं थःगु न्यापु चिबाखंत ज्वना वयागु दु। उगु चिबाखंत छितः छसिकथं न्ह्यब्वयेत्यना। दकलय् न्हापांगु खः जंगय् पिलर सुकुम्बासी। क्वःसि वःगु बालं बगः न्ह्याका यंकूगु सिबें जंगय् पिलर न्ह्याना वःगुलिं अनया नेपाःमिपिं बिचलित जुयाच्वंसां सिंहदरबारं उमिगु ख्वःसः मताः। व हे ख्वःसः सिंहदरबारं मताःगुलिं दिल्लीया दरबारयात दिल्लगी जुल। बर्खां खुसिबाः मवःसां जंगय् पिलर न्ह्यान्ह्या वःगु स्वस्वं अनया नेपाःमिपिं लिज्याज्यां वनाच्वनेमाल। अले पुर्खौंनिसें ज्याना वयाच्वंगु बुँ अब ये जमीन भारत का है धाःसां थः नेपाःमि जूगुलिं भारतीय जुइ मफइगु उमिगु दृढ संकल्पं थःपिनिगु भविष्य गुखे यानाच्वन वाःचाः। तर नं जंगय् पिलर न्ह्यान्ह्या वःगु स्वयाच्वनेगु सिबें बफरातय्‌सं छुं याये मफु। सुभाय्। निपुगु चिबाखं खः कलिबुद्ध। बुद्धत्व प्राप्त याना बिज्याःम्ह सिद्धार्थ गौतमयात मूर्ति दय्‌काः भगवान यानाबी धुंकल। अले सकस्यां पुज्याना नं च्वन। बुद्धया अनुसरण जुल ला मजुल ला मस्यू, तर बुद्धत्वया अनुसरण याये मसल। आः थ्व हलिमय् महामानव तुल्य अज्याःपिं बुद्धया जन्म जुइ मखुत। छगू जुगय् छम्ह हे जक जन्म जुइ उपिं। आः कलियुगय् महामानव कथं अज्याःपिं बुद्ध जक जन्म जुइ, गुम्हेस्यां थःत थःम्हं भगवान घोषणा यानाः संसारं थःत हंकाच्वनी। पुज्याकाच्वनी, नापनापं थःगु हे गुणगानया भजन कीर्तन याकाच्वनी। अले थः धाःसा सुरक्षा कवच रूपी संघया प्रतिपाद यानाः थःगु डेली रुटिनय् म्वानाच्वनी। सः छगू फरक अभिव्यक्तिया ग्वसालय् जुयाच्वंगु चिबाखं न्यनेकने ज्याझ्वःया सकल साहित्य भाषा प्रेमी दाजुकिजा तताकेहेँपिं, अले सः छगू अभिव्यक्तिया दुजः पासापिन्त दुनुगलं नं नमन याये। आः छिकपिनि न्ह्यःने जिं छपु चिबाखं न्यंके कुतः याये। जिगु चिबाखंया छ्यं खः, जि पापी खः, अय्नं जितः पाप लाइ मखु। पण्डितं धर्मगाथा न्यंकाच्वन। सा धइम्ह झीम्ह गौमाता खः। सा झीम्ह लक्ष्मी माता खः। वइत दाये मत्यो, सास्ती याये मत्यो। छथु जक दाःसां अति हे पाप लाइ। बाखं न्यं वंपिं भक्तजनत यक्व दु। भक्तिभावं गुम्हेस्यां जाकि, गुम्हेस्यां बजि, गुम्हेस्यां छ्वचुं, गुम्हेस्यां बिस्कुट सिधाया नमन तये हल। गुम्हेस्यां वांगु तरकारी, पाछइ, चंसु, पल इत्यादि हयातःगु यक्व दु। फुक्कं भक्तजनतय्सं अति हे ध्यान बियाः बाखं न्यनाच्वन। पण्डितयात नं बाखं कनागु अति हे न्ह्यइपुल थें। भक्तजनपिसं सुनां हे याद मदय्काः सा छम्ह दुपुया वयाः चंसु पलं क्वाँय् क्वाँय् नल। पण्डितं हथाय् पथाय् सन्ताल, का का का, सां चंसु पलं नल। व सायात छकः मिका छ्व। भक्तजनपिं प्यम्ह न्याम्ह छकलं दना वनाः सायात त्याक त्यामिक दाल। न्ह्याक्व दाःसां सां नं नया हे च्वन। छम्हेसिनं न्ह्यःनेसं च्वंगु तःपुगु डन्डी कयाः साया दुगाथि व तुतिखय् दाये फक्व दाल। म्हुतुइ नयाच्वंगु चंसु बाथु हे लाका काल। सां क्वां क्वां हाहां खुत्यां खुत्यां कयाः वन। गौमातायात दाये मत्यः, पाप लाइ धाइम्ह नं व हे। वाउँचा छथु नम्ह, गौमातायात न्यासि वने मफय्‌काः दाय्‌कीम्ह नं व हे। बाखं न्यनाच्वंपिं फुक्कं वाल्ल च्वनाच्वन। गुम्हं फिसिफिसि न्हिलाच्वन। पण्डितयात अति हे लाज जुल। बाखं कनेगु सिलसिलाय् खँ चाःहिकाः मिलय् यानाः धाल, मेपिन्त दुःख बियाः, ख्वय्‌काः, लुतय् यानाः नइपिन्त स्याःसां पाप लाइ मखु, दाःसां पाप लाइ मखु। अय्‌नं पण्डितया मनय् शान्ति मजू। मनंमनं थःत थःम्हं सान्त्वना बियाः धाल, जि पापी खः, अय्‌नं जितः पाप लाइ मखु, छाय्‌धाःसा जिं गौमातायात दयागु मदु। ज्वजलपा, आः छिकपिनि न्ह्यःने झी बाखं छपु हानं न्यंके। जिगु चिउ बाखंया छ्यं भम्चा जुइम्ह गय् च्वं थें। जितः यः हे मयः का। मयः धासेंलि एक मयः, दुई मयः, तीन मयः, यः हे मयः का। मांम्हेसिनं धाल, काय्‌म्हेसिनं, छन्त मयःसा जितः यः रे हाय। छं ब्याहा याइगु मखु थें, ब्याहा याइम्ह जि खः थें, जितः यःम्ह नापं ब्याहा याये, नत्र ब्याहा याये मखु जिं। छ यक्व हालाच्वँ। मांम्हेसिनं धाल, छं नं यक्व हा। व मिसाचा जिं भम्चा धकाः नाले हे मखु। छं हल धायेवं हे जिं भम्चा नाले माः धइगु कर नं मरुनि। जात नं भात, काय्‌म्हेसिनं जिस्के याये थें धाल। जात मिसा जात, जाकि बुतकि भात। सुनां मस्यू। छ हे छम्हेसिनं जक मस्यू का। सकसिनं स्यू। मांम्हं हिमि चायाः अप्वः हाय्‌काच्वने मते। हिं, जात मिलय् मजूम्ह भम्चा, छ न्ह्याक्व हाःसां यः हे मयः जितः। उबलय् हे लाकलामि तता टुप्लुक्क थ्यंकः वल। जिं खँ ज्वना वयाम्ह यइ का छिपिं निम्हेसित। मांम्हेसिनं हथाय्‌सं न्यन, गन च्वंम्ह हं? लमि ततां लिसः बिल, पोखराय् वनीगु लँय् च्वंम्ह। छेँ छखा व बुँ छप्यँ क्वस दइम्ह। मांम्हेसिनं हथाय् चाःसां न्यन, छु जात छु ले थें? लमि ततां लिसः बिल, प्रधान त। मांम्हेसिनं काय्‌यात खँ न्वाकल, का पशु, ज्यू, जात नं स्वये म्वाल। पोखरा चाइ वने माःसा धिबा नं अप्वः खर्च जुइ मखुत। मोटर भाडा जक दयेवं गात। छेँ बुँ क्वस दइम्ह, उलि अप्वः छु माल छन्त? लमियाके खँ न्यन। भम्चा जुइम्ह गय् च्वं थें? लमि ततां लिसः बिल, स्वये हे माःम्ह मखु। मांम्हेसिनं हानं न्यन, क्वस यक्व दुम्ह, स्यकि स्वये थाकुइ ला? छु छानं लाइ? लमि ततां हानं धाल, खँ हे ल्हाये माःम्ह मखु। मांम्हं हौसे जुया, का पशु, थुलि ग्यःम्ह लुइके थाकुइ का, ज्यू ला कि मज्यू? काय्‌म्हेसिनं छन्त ज्यूसा जितः नं ज्यू का धकाः लिसः बिल। मांम्हं लय्‌तायाः का, म्हं स्वः वनेगु, ग्वय् यंकेगु, जन्ति वनेगु, छुं हे धन्दा यानाच्वनेगु मखु। पाखाय् च्वंम्ह चखुंचा हे मसीकाः ज्या सिधय्‌केमाः, मेपिन्सं थ्वानाबी। बरु उखे च्वंपिं मानय् जुइ ला मजुइ ला? लमि ततां धाल, धन्दा हे कायेमाः। छिपिन्सं धाःथें मानय् जुइ। न्हय्‌न्हय् दुने ज्याखँ फुक्कं सिधय्‌केगु ज्या जिम्मा जिगु जुल का। मांम्हं हस् हजुर, जय जुइमा धयाः लमियात ल्हातय् 1000 दां ज्वंकी। लमि बिदा कयाः वनी। ब्याहा भ्वय् सिधल, पाहुना ब्यात, लिबात, मां व काय् थःथःगु क्वथाय् द्यं वन। क्वथाय् वनाः घौछि हे मझाःनि काय्‌म्ह लाय् लाय् बुखँ ख्वं पिहां वल। मांम्हं छाय् छाय् छु जुल धाधां भःभःन्हु वल। काय्‌म्हं ख्वख्वं जितः व कलाः मयः, यः हे मयः धाल। मांम्हेसिनं न्यन, छाय्, बांमलाःम्ह लात ला? लमियाके न्यना स्वयाबलय् स्वये हे माःम्ह मखु धाःगु, भलादमीम्ह खँ ल्हाये हे माःम्ह मखु धाःगु। काय्‌म्हेसिनं तं पिकयाः धाल, चांम्ह जुसेंलि स्वये माली ला ले? लातिम्ह जुसेंलि खँ ल्हाये माली ला ले? मांम्हं का बर्बाद धयाः न्हकुइ तियाः थचक्क फित वन। सिधल। सुभाय्। न्हापांगु ब्वय् छिकपिन्सं थौंया स्वम्ह स्रष्टापिनिगु सलं निपु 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 यानाः खुपु बाखं न्यनादिल, स्वयादिल। खुपु बाखंयात नं कयाः थःथःगु कथं नुगः खँ बियादीत इनाप यानाच्वना। नाप नापं थौं मुक्कं यानाः 15पु बाखं न्यनेगु जुइ। 15पु बाखंया नं थःथःगु कथं हे नुगः खँ बियादीत इनाप यानाच्वना। अले छिकपिन्त नं बाखं च्वयादीत इनाप यासें धयाच्वना। छिकपिन्सं नं थुगु ज्याझ्वलय् ब्वति कयादिसँ, थुगु ज्याझ्वलय् सहभागी जुयादिसँ। उकिया निंतिं बाखं च्वयाः जिमित स्वापू तयादिसँ। सः छगू फरक अभिव्यक्तियात स्वापू तयादिसँ। सः छगू फरक अभिव्यक्तिया अर्थात् सुधीर ख्वबि, नरेश अमात्य, अले जि स्वयं। छिकपिनिगु साथ दइ, थ्व हे भलसा कासें आः थौंया स्वम्ह स्रष्टापिनिगु सलं मेगु निपु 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 यानाः खुपु बाखं न्यनेगु पाखे वने, स्वयादिसँ। आः मेगु छपु बाखं ब्वनेगु सुरु याये। बाखंया छ्यं खः गलत रिपोर्ट। लकडाउनं यानाः म्हाइपुसे च्वनाः फेसबुक स्वयाच्वंम्ह रमेशयात मेसेन्जरय् भिडियो कल वल। छु यानाच्वना? न्ह्यइपुकेगु मखु ला? धायेवं हे संकेत थुल, तुरुन्त पिहां वन। बहनी लिबाक तिनि दुहां वल। प्यन्हुति लिपा जानम्हेस्यां रमेशयात धाल, छि पासा व श्याम दाइ दु नि, कोरोना पोजिटिभ जूगुलिं आइसोलेसनय् तये यंकल हं। खँ न्यनेवं रमेशया मनय् धिमय् बाजा थात। कन्ट्याक्ट ट्रेसया लागि जिगु नं नां वइगु ला मखु ला? उखुन्हु म्हाइपुसे च्वंगुलिं श्याम नाप न्हिच्छि तास म्हिता वइगु। मन अशान्त जुल। नयेगु क्वहां मवन, न्ह्यः नं मवल। चिन्तां यानाः भचा भचा ज्वर नं वल। पीर कयाः खाताय् ग्वारातुला च्वन। कन्हय् खुन्हु मनय् ब्वलंगु शंका सत्य साबित जुयाबिल। प्यम्ह न्याम्ह मनूत छेँय् वयाः लुखाय् ट्रिङ ट्रिङ घन्टी न्याय्का च्वन। ग्याग्यं छ्यलि वनाः खापा चाय्काः छाय् थें धकाः रमेशं न्यन। छिकपिनि पासा श्यामजुयात कोरोना पोजिटिभ जूगुलिं छिगु व छिगु छेँजःपिं सकसिगुं स्वाब टेस्ट यायेत नमुना संकलन याः वइगु धाल। सकसिगुं स्वाब नमुना यंकल। छुं दिं लिपा रमेशया जहान, काय्, म्ह्याय्‌पिनिगु स्वाब टेस्टया रिजल्ट नेगेटिभ वल। तर रमेश छम्हसिगु पोजिटिभ वल धकाः वइत होम आइसोलेसनय् च्वने धाय्क धाय्कं हे एम्बुलेन्सय् तयाः यंकल। सुनसानगु भूत बंगला थज्याःगु छेँय् च्वनेत बाध्य जुल। छेँजःपिं सुं नापलाके मब्यू। चान्हय् न्हिनय् पतिं उलि हे न्या। ज्वर वया हे च्वन। मनय् त्रास जुया हे च्वन। 15 न्हुति लिपा आकाझाकां खँ सिल, रमेशयागु स्वाब टेस्टयागु रिपोर्ट ला नेगेटिभ जुयाच्वन। ल्याबय् च्वंम्ह कर्मचारीया गल्तिं यानाः रिपोर्ट हिलाबुला जूगुलिं नेगेटिभ जुइमाःथाय् पोजिटिभ जूवन। अनं लिपा आइसोलेसनं रमेशयात छेँय् लित छ्वयेत धाः वःबलय् ला बनय् च्वंम्ह धुं मनसें मनय् च्वंम्ह धुं नयाः रमेश सिनाच्वने धुंकल। सुभाय्। हाकनं मेगु छपु बाखं, बाखंया छ्यं खः पुलांगु छेँ। छम्ह काय् 5 दँ दत, छम्ह काय् दुरुत्वंम्ह हे तिनि। निम्ह काय् ब्वलंकेगु जिम्मा बियाः दुर्गा तताजुया जहानं मतेवं हे संसार त्वःता वन। फु मफु मधासें ज्या यानाः तसकं दुःख सिस्युं निम्ह काय् तःधि यात। निम्हसितं ब्याहा नं यानाबिल। थः मिजंयात लुमंकाः छिं जिम्मा बिया थकूगु ज्या पूवंके धुन धकाः मतिइ ततं सन्तोषया सासः फिनाः दिं बिदा यात। सुख स्वये नं मनूतय्त दुःख अप्वः वइगु जुयाच्वन। ब्याहा यानाः खुला मदुबलय् निम्ह भौपिं ल्वायेगु सुरु याना हल। ल्वापु गबलें मप्वन व छेँ। जःलाखःलापिन्सं दुर्गा तताजुयात काय्‌पिन्त ब्यागलं तयाब्यु धकाः सल्लाह बिल। सम्पत्तिया नामय् पुलांगु छेँ छखा व 4 आना जग्गा दु। मेगु ला छुं मदु, छ्यलातःगु पुलां पुलांगु थलबल भचा दु। अंश छुटाय् यायेत सःतातःपिं स्वम्ह प्यम्ह मनूत वल। बुरिम्ह मां, काय्‌पिं, भौपिं छपाः सुकुलय् फ्यतुत। तःधिम्ह काय्‌यात छेँ कायेगु, चिधिम्ह काय्‌यात बुँ कायेगु क्वःछित। जितः भाग ग्वःले धकाः दुर्गा तताजुं नवाये मफु। मांयात दच्छि तःधिम्ह काय्‌नं लहीगु, दच्छि चिधिम्ह काय्‌नं पालंपाः लहीगु धकाः क्वःछित। छखे च्वनाः छुं भचा लिपा चिधिम्ह काय्‌नं थःगु भागय् लाःगु जग्गा मियाः छेँ न्यायेत स्वः जुल। जग्गां वःगु ध्यबां न्ह्याये मदयाः ससलं ध्यबा हयाः कलाःया नामय् छेँ न्यात। दच्छि निदँ ला याउँक बितय् जुल। लिपा ला भौमचां छेँ वइगु नामय् जुयाः ला बुलुं बांमलाःगु व्यवहार क्यना हल। छेँज्या फुक्कं बुरिम्ह माजुयात याकेगु याना हल। छुं धाल कि जिगु छेँय् च्वने मं मदुसा पिहां हुँ धाइगु। काय्‌नं भौया न्ह्यःने सासः तये मछाः। थःगु पुलांगु छेँ लुमं वल। काय् भौपिन्त छुं मधासें मफु मफु थःगु पुलांगु छेँय् वन। तापाकं हे बुरिम्ह माजु थःगु छेँपाखे स्वया वइच्वंगु खनाः तःधिम्ह भौमचां लुखाय् तालं ग्वयाः पिहां वन। सें सें वय्‌क छेँक्वय् थ्यंक लुखा न्ह्यःने झ्वातां दन। लुखाय् तफ्वःगु ताःफ्वः खन। तलय् झ्यालय् छकः स्वत। थःम्ह भाःतं झ्यालं क्वसयाच्वंगु थें भान जुल। थस्वयाच्वंम्ह दुर्गा तताजुं छकलं ग्वारातू वन। अन हे बेहोस जुल। बेहोस जूम्ह दुर्गा तताजु होश मवः। सदांया लागि मिखा तिसिगु तिसिनं तुं। सुभाय्। स्वपुगु चिबाखं खः, याकु प्वाःया शत्रु। छन्हु जिं शत्रु धइपिं दकलय् न्हापां गनं उत्पत्ति जुल धकाः अध्ययन याः जुया। महाभारत, रामायण, अले धार्मिक ग्रन्थत ब्वना जुया। विश्वया इतिहास नं ब्वना। उगुं थुगुं ब्वना अय्‌नं शत्रुया उत्पत्ति गनं जुल धकाः त्याजिके मफयाः खोजी उत्खननया निंतिं यात्रा हे न्ह्याका। तःन्हु लिपा लखतरान जुयाः थःगु हे छेँय् लिहां वया। लुखाखलु हाचां गाय्‌वं जितः ज्वय्‌ज्वय् पुयाः स्वयाच्वंपिं छेँजःपिं खनाः जि थारा नुल। सुभाय्। प्यपुगु खः, मुक्तिया उत्पीडन लक्ष्य। देशय् ह्यूपाः हयेत अभियान न्ह्यात। आन्दोलनया नं घोषणा जुल। ह्यूपाः धइगु सुयात जक मयइ। अले मुक्तिया निंतिं सः थ्वल। व हे सःया ल्यूल्यू ह्यूपाः हयेत दृढ संकल्प ज्वनाः छथ्वः ब्वात। ह्यूपाःया निंतिं संघर्ष जुल। देशय् उथलपुथल नं जुल। अन्त्यय् सकलें हे त्यात, ह्यूपाः वल। तर व हे छथ्वःयात धाःसा छुं हे ह्यूपाः मवल। उमिसं व अभियानय् न्ह्याः वने न्ह्यः थःपिन्त माःगु ह्यूपाः छु खः धकाः त्याजिके मलायेवं हे ब्वात खनी। व अभियानय् चिलाख ज्वंकूपिं नाप नापं लिधंसा ब्यूपिनि धाःसा गाक्कं हे ह्यूपाः वल। थौं हानं व हे छथ्वलं ह्यूपाः वःपिनिगु पाखें विद्रोहया अले मुक्तिया निंतिं सः थ्वय्‌के मफयाच्वन। सुभाय्। ज्वजलपा, आः हानं छिकपिनि न्ह्यःने मुक्सारी सय्‌के माल धइगु छ्यंयागु चिबाखं छपु छिकपिनि न्ह्यःने ब्वनेत उजं फ्वने। मुद्दाख्वं धनकाजी मुक्सारी न्हिच्छिं वइथाय् वयाः मन्तचा मुक्सारी सय्‌के माल धकाः हाः वयाच्वनी। छन्हु धनकाजी मुक्सारीं अखबारया भ्वं छगू हे साइजं 50 कोटी दय्‌कल। न्हापा लिफातय् मन्तचा मुक्सारी सय्‌के माल धकाः धाल। धनकाजी मुक्सारीं अखबारया भ्वं छगू हे साइजं 50 क्व दय्‌कातःगु भ्वं कुचा न्ह्यःने तयाः धाल, का, थ्व छकू कुचाया द्वःछि वंगु धाय्‌का नि। मन्तचां ज्यू धइथें छ्यं संकाः संकेत बिल। 50 क्व भ्वं कुचा कापतय् प्वःचिनाः मन्तचित ब्यूब्यूं धनकाजी मुक्सारीं धाल, का, थ्व छंगु पुजाकुथि, सुनानं मखंकाः न्हिच्छिं पुजा यानाति। छगू कुचाया द्वःछि ल्याखं 50 द्वः दां जुल का नि। जिं इलय् ब्यलय् कर्पिनिगु न्ह्यःने छन्त जिगु 50 द्वः दां बी मत्यनि ला धकाः धाये। छं जितः बी हे बी नि छंगु धिबा। पचा यानाः नइ ला धकाः हकी। धिबा बी म्वाः, जिं छुं धाये मखु, छुं याये नं मखु। मन्तचां छ्यं लुकुलुकु संकाः मुक्सारी सय्‌के दइ जुल धइगु मतिं तल। मुसु मुसु न्हिलाः न्यय्‌क्व भ्वं कुचा प्वःचित ज्वनाः छेँय् वन। प्यला न्यला तक इलय् ब्यलय् त्वालय् मनू पुचः मुनाच्वंथाय् धनकाजी मुंसारिं, "हे मन्तचा, छं जिगु 5000 दां बी हे मखु ला कि छु, हँ?" धाइ। मन्तचां, "छंगु ध्यबा बी हे बी नि, पचे यानाः नइ ला?" धकाः हकी। धनकाजी मुंसारिं छुं मधासें सुरु सुरु वनी। छन्हु धनकाजी मुंसारिं 10म्ह 20म्ह त्वालय्‌यापिं मनूत मुंकाः पुलिसत नं सःता हयाः त्वालय् मन्त चिता गःता हे ज्वन। "जिगु ध्यबा बी ला कि मबी?" धकाः धाल। मन्तचां, "बी हे बी नि, छंगु ध्यबा पचे यानाः नइ ला?" धयाः गःतां ज्वनातःगु त्वःतके तस्वत। मुंसारिं नं गःतां त्वःमतुसें, "थौं ला छंके ध्यबा मकासें त्वःते हे मखु जिं" धाल। मन्तचां थ्व ला ख्याः मखु थें च्वन। अले धाल, "छंके ध्यबा कयाः वये मदु, छन्त छाय् ध्यबा बीगु?" धाल। अले ला त्वालय्‌यापिं मनूतय्‌सं थ्वं ला बेइमानी खँ ल्हात का, जुक्कि जुक्कि धयाः निम्ह प्यम्हय्‌सिनं पारपुर दाल। पुलिसं न्हाचः तिनि बी हे बी नि, छंगु ध्यबा पचे यानाः नइ ला धाइम्हस्यां आः वयाः ध्यबा कयाः वये मदु धाये ज्यू ला धयाः कथि निथु प्यथु दायाः अदाय् यंके धकाः लुतु लुल। स्याः सह याये मफयाः मन्तचां, "अय्या बाबा, बी या बी, आः हे बी, सत्य बी" धाल। पुलिसं व मेमेपिसं म्हिचाय् वासा फासा यानाः ध्यबा लिकाय्‌काः धनकाजी मुंसारियात बीकल। धनकाजी मुंसारिं मन्त चित, "का माल हुँ, आः मुंसारि सल मखु ला?" धयाः त्वःता छ्वत। सुभाय्। ज्वजलपा। आः छिकपिनि न्ह्यःने जिं 24 घण्टे कीर्तन छ्यःयागु पति चिबाखं छपु न्यंकेगु कुतः याये। साहुनं इलय् ब्यलय् कीर्तन जुइबलय् निन्हु ग्वाहालि यायेमाली खना धाइ। जिं ज्यू ज्यू धन्दा हे काये म्वाः धयाच्वना। साहु अति हे धनी, नांजा, लोकंह्वाः, धर्मात्मा, व हे साहुया छेँय् थौं बहनी 8 बजेनिसें 48 घण्टे कीर्तन ग्वसाः ग्वल। 48 घण्टा तक दी हे मदिसें कीर्तन यायेमाःगु हं। 48 घण्टा तक हार्मोनियम व तबलाया सः दिके हे मज्यू हं। आत्माराम बाज्यां नं हार्मोनियम थानाः कीर्तन न्ह्याका हे छ्वत। गुञ्जायमान जुइकाः कीर्तन न्ह्यात। साहुनं जितः क्वथाय् ब्वना यंकल। साहुनं जितः हलुवा, मनातःगु खेँ, चना, तरकारी व छगू गिलास क्वागु दुरु न्ह्यच्याकल। मतिइ मभिंसें फुक्कं नया। 10 बजे आत्माराम बाज्यायात हार्मोनियम थायेत पाहिका वना। चान्हय्‌सिया 1 बजे जुल। हरेराम हालां च्वन, तुति पील, ल्हाः त्यानुल, प्वाः धुस्स च्वन, क्वछुइ थाकुल। हरेराम हाहां हाहां हे हवरय्‌या बिचय् धक धक धकाः वल। हरेराम, हरेराम धाधां राम धायेबलय् रा व मया बिचय् हे धक्क धक्क धकाः वल। फुस्स फुस्स नवल। जःखः च्वंपिं ब्यलंब्य न्हाय्‌पातित हथाय् हे जुल। हार्मोनियम थाय् सःपिं सुं हे दुहां मवः। हरेराम हाहां हे सःता छ्वये धुन। लुखात तक वइ, पलख आसे नि धयाः ल्हाःभाय् यानाः वनाछ्वइ। फी हे मजिल। तम पिकयाः हरेराम हाहां हे खिपाय् हथाय् जुल धयाः माया फयाः म्हुतुं नं ल्हाना छ्वया। फुक्कं हर्र न्हिल। हरेराम, हरेराम हाहां हे च्वना। छम्ह ब्वाँय् वयाः हार्मोनियम ज्वं वल। जि जुरुक्क दना। दने सातकि निताजि झोल नापं हे झ्वार्र सुरुवालय्‌सं वल। सुरुवाः ग्वातं हे स्वः वल। फुक्कं लाय् लाय् बु हालाः न्हाय्‌पा त्यनाः बिस्युं वन। 48 घण्टे कीर्तन 8 घण्टा न्ह्यः हे दित। जि सुरुवाः ग्वातं प्यते प्यते वय्‌काः भवनं बिस्युं वना। लच्छि तक छेँनं पिहां हे वये मछाल। जिगु नां हरिप्रसाद खः। उबलय्‌निसें जिगु नां काइबलय् सु हरिप्रसाद धकाः न्यंसा, व हे मखं ला सुरुवाः ग्वातं धाइगु जुल। आः तिनि जिगु नुगलं खँ स्वधुन। निगू ब्व नं क्वचाल, निगू ब्व नं स्वयादिल। निगू ब्वय् नं छिकपिन्सं निपु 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 यानाः खुपु बाखं स्वयादिल, न्यनादिल। थुकथं थौं खुपु 12पु बाखं स्वयादी धुंकूगु जुल। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिनिगु साथ म्हिगः दु, सः छगू फरक अभिव्यक्तियात। थौं नं दु, कन्हय् नं दइ, थ्व जिमिगु विश्वास खः। छिकपिनिगु साथ सदैव दयाच्वनी। व हे साथं यानाः सः छगू फरक अभिव्यक्तिया थुकथं निरन्तर न्ह्यानाच्वनी धइगु कामना यासें आः दक्वसिबय् लिपांगु ब्वय्‌पाखें नि, दक्वसिबय् लिपांगु ब्वय् थौंया स्वम्ह स्रष्टापिनिगु सलं छपु छपु यानाः स्वपु बाखं न्यनेगु जुइ, स्वयेगु जुइ, स्वयादिसँ। आः दकलय् लिपांगु बाखं, बाखंया शीर्षक बालं च्वंवःम्ह मनू। जगत साहु धाल कि सकसिनं म्हस्यू। देगः, फल्चा, हिति, सतः धाल कि प्राण हे का वइत। गनं छुं स्यन कि थःगु हे ध्यबा खर्च यानाः भिंकेगु याइम्ह। फल्चा फल्चा जुइगु भजनय् च्वने दत कि छुं हे म्वाः वइत। छन्हु स्वनिगलं पिने वःम्ह छम्ह मनू बालं च्वं वल। जगत साहुया मन प्यन्हु न्यान्हु लिपा हे त्याक काल वं। सुथय् पसः वनाः छुं सामान ज्वना वयेवं तुरन्त झोला लाक कयाः तलय् थ्यंक तयाबी। व बालं च्वं वसांनिसें मन लय्ताः नखःचखः वल कि छेँजःपिं नाप झोलय् तयाः भ्वय् नकीगु वइत। ई न्ह्याना हे च्वन। व मनू क्वथा त्वःता वंगु नं दँ दँ हे दये धुंकल। राजनीति यायां थौंकन्हय् दरबार थज्याःगु हे छेँ दत हं धाःगु न्यने दु। छन्हु बहनी बजां त्वःतं टिभी स्वयाच्वंगु ला जगत साहु नं थःथाय् बालं च्वना वंम्ह व हे मनू मन्त्रीया शपथ नयाच्वंगु लू खन। मन्त्री हे जुल का धकाः लय्ताल। लच्छिति लिपा जगत साहु च्वनाच्वंगु देय्‌या फुक्कं हे छेँ, बुँ, देगः, फल्चा, सतः फुक्कं हे थुनाः लँ तःब्याकेगु धकाः सरकारं क्वःछित। डोजर हल। छेँ थुत, फल्चा थुत, त्वलय् जुयाः स्वयाच्वन। देगः थुइत संगु इलय् भाःपी हे मफुत। डोजरया घःचाः न्ह्यःने ग्वारातू वन जगत साहु। प्यम्ह न्याम्ह पुलिसतय्‌सं लप्पा ज्वनाः थनाः ज्वना यंकल। कन्हय् खुन्हु पत्रिकाय् छापय् जुल। विकासया ज्याझ्वलय् पंगः थःम्ह विकास विरोधी जगतमानयात ज्वनाः कुने यंकल। सुभाय्। जिगु न्यापुगु चिबाखं खः सृष्टि हिया। व सितिं वंगु ध्वगिगु हिया निंतिं थपाय्‌चं थिकेगु पाय् तयेमाःपिं घरानयाया म्ह्याय् मस्त, ओहोहोहो। व जिमिसं नं प्यम्ह प्यम्ह मचा बुइकागु हे खः। थी मजुइबलय् कापः टुक्रा तकं हे बुरी जुइ धुंकल। थौं तकं छुं मजू थें। सलंसः फुके माःपिं जिमि म्ह्याय्‌पिन्त नं अथे हे कापः छ्यय्‌का तयागु हे खः। न्हापा ला जिमित नं थी मजुइबलय् छु जक मयाः। अलग च्वनेमाः, अलग दयेमाः, अलग द्यनेमाः, छु जक मयाना। आःयापिं स्वले घरानया म्ह्याय् मस्तय् पहः हे घरानया का। खाताय् ग्वारा तुला च्वंम्ह माजुया त्वाःप्वाः मद्यू। पिने बादली निभालय् सँ पानाच्वंम्ह भौमचा मुसुमुसु का। मांम्ह लिक्क च्वनाः टिभी स्वयाच्वंम्ह काय्‌म्ह धाःसा द्यः जुयाच्वन। न मांम्हसित छुं धाये फु, न थः हे कलाःयात छुं धाये फु। न्ह्याक्व हाःसां छुं लिसः मवःगुलिं थः हालाच्वनागु सितिं वनी धकाः माजुम्ह भौ लिक्क वनाः हाः वनी। भौ मुसुमुसु जक न्हिलाच्वंगुलिं वं थःगु तं क्वलाके मफु। भौम्हं मिजासं माजुयाके न्यनी। मां, मिसातय् थी मज्यू जुल कि कुहां वइगु हि सितिं वंगु हे खः ला? ध्वगिगु हे खः ला? थी मज्यू दित कि जक छाय् झी प्वाथय् दइ? अले तताया मचाछेँ गथे जुयाः कुहां वःगु? छु? थुलि बाहेक माजुम्हं छुं धाये मफुत। म्ह्याय्‌या मचाछेँ लिकाःबलय् डाक्टरं कनाहःगु खँ वया मिखाय् संकिपा थें न्ह्याः वल। अले नाजवाफ जुयाः सुम्क दुहां वन। सुभाय्। ज्वजलपा। आः छिपिनि न्ह्यःने हानं यगु चिबाखं छपु न्यंकेगु उजं काये। जिगु चिबाखंया छ्यं खः कच्चा वैद्यया मात्रा, यमपुरीया यात्रा। जि गामय् बूम्ह गामय् हे ब्वलंम्ह। जिगु गामय् एसएलसी पास जूपिं ल्हाः पतिंखे ल्याखाये ज्यू। जि येँ विदेशीया डाक्टरया छेँय् च्यः च्वने धुंम्ह। जिं भति भति अंग्रेजी भाय् थु, भति भति ल्हाये नं फु। डाक्टरया छेँय् च्यः च्वनाः निताप्यता ल्वय्‌या लक्षण स्यू, निताप्यता वासःया ज्या नं स्यू। अथे जुयाः जिगु गामय् सकसिनं जितः सःस्यूम्ह धकाः मानय् याः। छन्हु जिगु गामय् विदेशीत निम्ह स्वम्ह झाया वल। जःलाखःलायाके अंग्रेजी भाय् ल्हाये सःम्ह सु दु थें धकाः न्यन थें जिगु छेँय् हे ब्वना हयाः जितः नापलाके हल। नयेगु च्वनेगु यानाः लच्छिया 15 दँ दां बापुलेगु यानाः जिगु छेँय् छकू क्वथाय् च्वनेगु खँ क्वजिकल। न्हिच्छिं गामय् थाय् थासय् चाःहिकेगु ज्या जुल। इलय् ब्यलय् इमिसं ज्वनावःगु नक्सा पिकाः खँ न्यनी। जिं सः थें मसः थें लिसः बिये। छकः निकः यस यस धाधां इमिगु ख्वाः ह्याउँसे च्वंका हइ। सायद जिं धाःगु खँ मथुल जुइमा। गामय् न्हिच्छिं चाःहिका हयाः छेँय् थ्यन। मांनं बासमती जाकिया जा थुयाच्वन। मगमग बास वः। छम्ह विदेशीं थ्व छु जाकि धकाः न्यन। जिं It is basmati rice धया। What do you mean by basmati rice न्यन। चिकुलां जूसां जिगु न्हासय् भुइँचः ति वल। हचाबिचा यानाः बास मतलब सेन्ट, मतिया मतलब हार्ट, चामलया मतलब राइस मतिइ तयाः So basmati चामल means scent heart rice धया। इपिं Oh, I see धयाः दंग जुल। आइसी ला खाइसी ला? जिं धयागु खँ जिं हे जितः हे मस्यू, मिलय् जू ला मजू ला? छम्हय्‌सिनं Do you know the Bhatbhateni in Kathmandu धकाः न्यन। जिं यस यस धया। What do you mean by Bhatbhateni धकाः न्यन। जिं छथुंथुं Bhatbhateni means Mr and Mrs Rice धकाः लिसः बिया। इपिं आताहां च्वनाच्वन, यस नो छुं मधाः। थौं सुथंनिसें निम्ह स्वम्ह अर्धवैश्यपिं मनूत वल। विदेशीतय्‌के छगू निगू खँ न्यने माल धाल। जिं हे धाये का, छु न्यने माल धया। छम्हय्‌सिनं न्यन। थौंकन्हय् शहरय् 100खय् 80म्ह मनूतय्‌के ग्यास्ट्रिकया ल्वय् दुगु छु जुया थें धकाः न्यन। मेम्हय्‌सिनं शहरय् च्वंपिं यक्व मनूतय्‌के ब्लड प्रेसर दुगु कारण छु थें धकाः न्यन। जितः तं पिहां वल। अय्‌नं तं पिहां मवः थें च्वंकाः धया, ग्यासखे ज्वर यानाः नःसेंलि ग्यास्ट्रिक मजुइ ला? प्रेसर कुकरखे ज्वर यानाः नःसेंलि प्रेसर मजुइ ला धया। सकस्यां छपाः मुकुं ए अथे ला धयाः बिदा कयाः वन। गामय् चाःहिला वयाः छेँय् थ्यन। छेँय् हे मगमग बास वः। विदेशी छम्हय्‌सिनं What is this धकाः न्यन। जिमि मामं हलुवा, हलुवा धाल। विदेशीं कराहीलय् च्वंगु हलुवा भतिचा तुयाः चुप्पा यानाः नल। Good, I like it धयाः हानं व हे ल्हातं हलुवा तुयाः कायेत स्वत। जिं हत्तपत्त ब्वाँय् वनाः नो, नो धाधां पना। वं यस, यस धाधां हलुवा कायेत स्वत। हानं जिं नो, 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 नो धाधां पना। हानं वं Yes, I like it धाधां हलुवा कायेत स्वत। अथे चिपगु ल्हातं काल कि हलुवा फुक्कं चिपा जुयाः सितिं वनी धकाः धाये मसल। जिं नो, नो धयाच्वना, वं यस, यस धाधां हलुवा कायेत प्रयास यानाच्वन। तःक मछि धयाः नं मानय् मजूगुलिं जितः झनक्क तं पिहां वल। छथुंथुं हे नो धासेंलि नो का, बेस्याका अमेरिकन धइगु वाक्य जिगु म्हुतुं ह्वात्त पिज्वल। अमेरिकन छकलं हे तं पिकयाः What बेस्याका, nonsense, I know Newari धयाः क्वथाय् वनाः ध्याम्म खापा तित। बहनी नयेगु ई जुल। हलुवा नयेत गुलि खापा घार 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 याना सःता, सुनां खापा चाय्‌के मवः। सुथय् न्ह्यलं चाय्‌साथं इमि क्वथाय् स्वः वना, खापा ह्वाकां, इपिं सुं हे मदु। सुंगा द्यःने 15 द्वः दां तयातल। 10 द्वः 12 द्वः दां इनाम बिया वनी ला धइगु आश म्वायेनका तकल का। कच्चा वैद्यया मात्रा, यमपुरीया यात्रा धइगु उखान जितः हे चरितार्थ जुल। सुभाय्। थौंया दक्वसिबय् लिपांगु ब्व नं स्वयादिल। थौंया ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु ब्वय् छपु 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 यानाः स्वपु बाखं झीसं स्वयागु जुल। थुकथं थौं नं झीसं 15 पु बाखं न्यनागु जुल। थ्व फुक्क 15 पु बाखंयात कयाः थःथःगु कथं समालोचना यानादिसँ, थःथःगु कथं विवेचना यानादिसँ। नाप नापं झीगु सः छगू फरक अभिव्यक्तिया थुगु ज्याझ्वःयात कयाः नं थःगु नुगः खँ बियादी धइगु भलसा कयाच्वना। कासा स्वकुमि भाजु मय्जुपिं, जि थन बायाच्वना, बाये धयागु छिकपिन्सं मनंतय्क ज्याझ्वः स्वयादिल, आपालं आपाः सुभाय् देछाये। अले विशेष सुभाय् देछाये थौंया स्वम्ह स्रष्टापिं तेजकृष्ण श्रेष्ठ, अनिलमान फय् व रामेश्वर भुजुजुपिन्त वय्कःपिनिगु अमूल्य अमूल्य रचनाया निंतिं। कासा मेगु ज्याझ्वलय् अवश्य नं नापलाये। जि सुनिलयात वनेगु उजं बियादिसँ। बाय्, सुभाय्।